हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच एक फिर से बहुत ही बढ़िया वीडियो लेके प्रस्तुत बानी। सनहिया लगावल बहुत बात नहीं खे, नजरिया चुरावल बहुत बात हो। सनहिया लगावल बहुत बात नहीं खे, नजरिया चुरावल बहुत बात होला। सनहिया लगावल बहुत बात नहीं के, नजरिया चुरावल बहुत बात होला। आगे की लाइन सुनिएगा राकेश भैया। केहू के मुआवल बहुत बात नहीं के, केहू के मुआवल बहुत बात नहीं के, अमुआ के जियावल बहुत बात होला। मुआ के जियावल बहुत बात होला। समझे न पौनी तोहर असली इरादा, समझे न पौनी तोहर असली इरादा, और रूपवा के जाल में धरा गई दादा। हो समझे न पौनी तोहर असली इरादा, और रूपवा के जाल में धरा गई दादा। केहू के रोआवल बहुत बात नहीं खे, केहू के रोआवल बहुत बात नहीं खे, और रोआ के हंसावल बहुत बात होला। रोआ के हंसावल बहुत बात होला। आखिरी लाइन सुनिएगा और किस पे लागू हो रहा है ध्यान से सुनिएगा। राकेश भैया पर कि आप पर? लगाई के स्नेह तू, अरे लगा के स्नेह तू चल गई जब से, लगा के स्नेह तू चल गई जब से, सूरज के घाम हम देखनी न तब से। हो लगाई के स्नेह तू चल गई जब से, सूरज के घाम हम देखनी न तब से। आसरा धरावल बहुत बात नहीं खे, आसरा धरावल बहुत बात नहीं खे, आसरा पुरावल बहुत बात होला। आसरा धरावल बहुत बात नहीं खे, आसरा पुरावल बहुत बात होला। बहुत बात होला, बहुत बात।